संगवारी मन ला राम राम, जय जोहार। आज ये शूटिंग के दूसरा दिन का, एक दिन में हो जाए रहितिस, लेकिन टूरी मन लिपा पोती करे में बहुत देर कर दिस, त लेट से शूटिंग चालू होइस। तो दो दिन लगत हे शूटिंग में, तो आज ये दूसरा दिन। ए भैया, तै बना तो वीडियो ला। वाली हो, आगे हम देखा है। जल्दी तैयार हो जी हो। शूटिंग नहीं होते, हाँ, हिप्पी कटिंग निकालत है। अभी 1-2 घंटा लागी, अभी 1-2 घंटा लागी। चिकन नहीं करना। ऐसे अच्छा। अच्छा, बुलबुल देखा संगवारी, कैसे? वो ना, आगू में कर देते। हीरो आज के कैसे हीरो भाई सुंदर दिखत हे, का बात है? सुंदर दिखत हे, देखो, झितरा के सुन्ना दिखत हे, कहाँ थे का? तो मैं आज के हीरो हूँ, सेकंड हीरो। लागे, श्री लागे, तो और आज के हीरोइन है दोनों। कैसे जोड़ी? चुड़ैल और भूत के ही। बड़े सिंगर ऊपर में है दे, है दे, छोटे सिंगर भात देते हैं, बस अब किच खा मैं। मुझसे प्यार करती है या नहीं करती? कैसे? अभी का करत रहे? घर में काम बुता नहीं था। तीन तीन बार तोर कना कॉल कर डारे, तब भी ते करत का, उठात काम नहीं रहे फोन ला। तो मोबाइल साइलेंट में रखी। हाँ, असले कर भी रहते। किसे करिहा ता घर में काम बुता नहीं करूँ मैं। तो गोबर हेरत रहे? हाँ, हाँ, गोबर हेरत रहे। और थोपे कौन किसे? नहीं थोपे हुए तो टाइम हो गया। दूध मोला मिलना चाहिए 5 लीटर चाय टाइम में। पहले कर लेता हूँ। कहूँ आज मोला आइसक्रीम खवाबे। ए, वैसे बन जाही। ए, चलो तो हूँ। चल थोड़ा मतलब नहीं लगा ये मन ला। तै तैयार कर देना। तै आता तो मजा आथे। ये दारी के मामा माई तैयार करना ना। तू कभी नहीं सुधरेगी रे, तू कभी नहीं सुधरेगी। डायलॉग के कर, मला बोला। ते उल्टा दिमाग है ना, तो ओकर वजह से। चला, ए, देख, देख, गुस्सा आथे, गुस्सा आथे। एकर गुस्सा मतलब आंधी के तूफान, यानी हाँ। चला, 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 चला। ले गा ज्योति, धरे गा। जात मोर बैग ला लेके आबे। हाँ, मैं तो नौकर हूँ, तो बैग लेके जात मोर बैग ला लेके आबे। अउ सही कथे ना, तेला ना काट देही अउ डाली देखो ना वीडियो ला। हाँ, इसने करबे ना तो देख ले, फिर बुरा हो जाएगा। तै जा लेके आबे। ए दे, वो दे, आ गया तोर बैग, हाँ। हाँ। डायरेक्टर से काम करा, हाँ। वन, टू, थ्री, एक्शन। लड़का ल देख। संगवारी हो, एला घाम लागत हे। संगवारी हो, एहा गुलाब न हे, कोर्रा हे। ए कोर्रा में झाड़बो एला, उजाला भाई यादव ला। ए, देखा, एकर मुंह ला देखा संगवारी हो, पूरा एकदम बेंदरा कस लाल हो गिस हे बेचारा हा। चिंपांजी है ये। है ना? तो सरस, ते कुछ कहना चाहत हस? कुछु नहीं, मोला ढकेल के गिरा दिस ओई जगह। हाँ? छोला गई मैं यहाँ। चल अभी चल। मेरा इधर लहू निकल रहा है, तरतरा रहा है, हाँ, जल्दी, संगवारी हो, जल्दी देख रहे हो, ऐसे ऐसे लोग होते हैं, देखो संगवारी हो। इमेजिनेशन यहाँ पे, चलो। हीरोइन सरासर है। हाँ, का बता ना। चल, एती आना। वाइड एंगल करबो। हाँ, इसने चुटबो, कनी उसना में जात गाड़ी ले गाड़ी। खाली वो इसका से सकबे ना? रुक, गाड़ी लेंगा तो वाइड में करना है ना, वाइड एंगल में। ओकर ऐसे करना। हाँ, ले आगे ले। भागो। चलाए जानथस ना? चलाए जानथस ना, अच्छा जानथस, चलाओ तो। ये जगह लेबो, का वाला सीन रही? उठाए वाला है, उठाइए वाला है। जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के दोस्त उजाला यादव। तो आज हमन के जो देखा संगवारी हो, तो राजेश बोले तो सोनू ह मोला बुलात हे, देखत हो काबर बुलात हे। देख ले, घरे बुलात हे। देखा संगवारी हो, खुद नहीं धरा सकत हे, मोला बुलात हे। तो संगवारी हो, जो हमन के गाना बचे रहिस ना, का गोरी गोरी मन बुकिंग हो गए, ओकर आधा शूटिंग फिर से हमन आज करत हन। तो बहुत मजा आथे शूटिंग करे में। और संगवारी हो, बहुत धूप है। तो गाना हा जी म्यूजिक MP3 में आही, तो ओला सब्सक्राइब कर लिहा। और ते कुछ बोलना चाहत है? नहीं, नहीं बोलना चाहता। देखा तो ओला बोले नहीं आए, एक बार कहा थे नहीं बोलना चाहत हूँ। तो ठीक है संगवारी हो, मिलत हन अगला ब्लॉग में। और ये दे सूरजमुखी के बारी है, जगह पहाड़ है बहुत बड़े बड़े। और ये दे हीरो मोबाइल चलात हे। मोबाइल नहीं तो हीरोइन देखा गमछा ल पकड़े, का करही इच्छा जाना। पसीना पसीना। के सुंदर दिखी, एकदम मस्त दिखत हे। चल, उहें फोटो खींच देबे। तो इसमें ठीक दिखत हे। एकदम आँखी भीतर में घुसार देना, नहीं तो नाक में लान के नहीं खींच लागथे। संगवारी हो। उजाला ज्यादा हिम्मत का चिकन दीजिए। रेड लग। किसे करा था सब वो ते, हाँ, नहीं समझा था ते हम और दुख तरी जना सो। देखबे त हाँ, लुकाबे झन त हाँ। ये लड़की कोन हे? कैसे एती कहाँ आए हस तैं? मैं अपन वीडियो शूटिंग करे आए हूँ, का करे आए हूँ? हाँ? यहाँ वीडियो शूटिंग के बहाना है और कोई लड़का तो लेके नहीं आए। ये दे दू दी झन लड़की आए हे। और तैं कैसे आए हस? वीडियो बनाए तो आए हन ना। ये दे टूरा घलो आए, आए तो भागत हे, धर तो, धर तो ओला। अरे वो हमन के संग में आए हैं। अरे। वीडियो शूटिंग करे आए, हमन के एल्बम आथे जाने। हाँ। गोरी गोरी मन बुकिंग हो गे नाम से। अच्छा। हम दूधी जा हीरोइन हे। हाँ। है ने? ये ओमा गोरी बने हे, ये ओमा कारी बने हे, जाने? हम कुछ गलत नहीं करत हन, शूटिंग करत हन। तोर सोच गलत है, जाने? हाँ। ऐसे? गलत है। सब सच्ची कहा था। अरे, तो उसने कौन शक नहीं करही? दूधी झन असने रेंगिहा था, बताना चाहिए तुमन ला। हमन जात हन तोर खेत में, चल। चल, निकला, निकला, हट। कैसे का? अरे, मोर गाना आने वाला है, गोरी गोरी मन बुकिंग हो गे नाम से। अच्छा। हमर जी म्यूजिक MP3 YouTube channel में, जाने? हाँ। हाँ, तो तहूँ सब्सक्राइब कर ले रहिबे। संगवारी हो, तुहू मन सब्सक्राइब कर ले रहा जाना। एक नंबर गाना है, आने वाला है। ऐसे का? हाँ। काकर में कुकरी साग बने हे, जल्दी जल्दी। भूख लागत हे। कुकरी साग, भारी भूख लागत हे। आगा मोदी साहब, मोदी साहब सरकार। देखा संगवारी हो। सुन ना, कुछ पसंद आए चाहे नहीं आए, मोर टी शर्ट बड़ पसंद आए। ए दादा। दे रे प्यार, ठंडा पानी ले रे, स्प्राइट लेके आए। ये दे ला दे, छोटे वाला। ये मोर बड़े दिखा। कति बड़े दिखा, देख तो नाप तो। ये दे, देख। ओके तो है, हो जाएगा। दे ला। दे, दे ना। मूवी कहाँ लेके दिखाए? खरसिया, खरसिया। जुबा केसरी। संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, आप सबके स्वागत है हमर भैया के ब्लॉग में। त संगवारी हो, देखा है, हमन के शूटिंग अभी कंप्लीट हो गई है और हमन के शूटिंग चालू होने वाला है। और टाइम कितना हो गया? सब ठीक है। दुर्गेश भाई, दाढ़ी भी इसका खोरी फ्री। सरकाऊं क्या? का कही यार? ये का यार, कापी पुस्तक ला कैसे पढ़े दे दे? देखो, तोला पढ़े नहीं जाने का, तोला सिखाबो, चल, ABCD लेके। देख तो, पढ़े जानथस कि नहीं? अनपढ़ हस ना। अनपढ़, तभे तो पढ़त हस रे, गवार। मार रे, जा रे। ले मिल ले, जल्दी, जल्दी। ए, वो का मिल रही है? एती गोड़ तरी कोन गिरी? आयुष्मान भव। ले बढ़िया खुश रहे है। फोन कर लेबे सही टाइम में, सही टाइम में खाना खा लेबे। और संगवारी, बहुत दुख लागत हे। अउ मोला छोड़ के जात हे, मोला अच्छा नहीं लागत हे संगवारी, बहुत दुख लागत हे मोला। चला, चली तो जाबो। अउ देखा संगवारी हो, राजेश पूरा रो रो के लाल हो गए हे, देखा। ए, छी। ठीक तो भाई, चली, जल्दी चली गा। चली तो निकली। चला। ले गा, जा गा।